इं'दे च में शायद जेह्ड़े अभी होर आए ने, कुतै इंस्टा उप्पर दिखदा बी रौह्न्ना इं'दे वीडियो बगैरा, ते साढ़ा समर्थन होंदा ऐ जेह्ड़े अपनी भाशा गी लेइयै। अस चाह्गे अभी होरें गी डोगरी आह्ली बक्खी बी थोह्ड़ा हारा आन, ते उसी बी थोह्ड़ा प्रमोट करन। ते अपना अनुभव में सनागा, संघर्ष जीवन च बड़ा रेहा, लेकिन परिस्थितियां इस चाल्ली दियां हियां, लेकिन डगमगाए नेईं, लगातार चलदे रेह् ते आखिर इक दिन सफल होए। ते ओह् सफलता बी कविता च गै बन्नी दी ऐ। करियै गै किश हासल होंदा, काह्ले पेइयै किश निं थ्होंदा। करियै गै किश हासल होंदा, काह्ले पेइयै किश निं थ्होंदा। किस्मत दा जेकर साथ निं होऐ, कीते दा बी अर्थ निं पौंदा। किस्मत बी साथ उसदा गै दिंदी, कर्म जो म्हेशां करदा रौंह्दा। मेह्नत कीती व्यर्थ निं जंदी, कछुआ चाल जो चलदा रौंह्दा। सबर, मेह्नत कीती व्यर्थ निं जंदी, कछुआ चाल जो चलदा रौंह्दा। मती काह्ली आह्ला आखर, इक दिन ठेडे खाइयै ढोंदा। सबर संदोखी आशावादी, इक दिन मंजल पाइयै रौंह्दा, इक दिन मंजल पाइयै रौंह्दा। शुक्रिया।